अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं सिंध हुकूमत पारां जेको पीपल्स इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी प्रोग्राम शुरू थियो आहे उन जे बारे में। हिन में नौजवाननि खे मुख़्तलिफ़ कोर्सिस कराया वेंदा, जंहिंमें जावा डेवलपर, पाइथन डेवलपर, डेटाबेस एडमिनिस्ट्रेशन, ग्राफिक डिज़ाइनर, ई कॉमर्स प्रोफेशनल, डिजिटल मार्केटिंग प्रोफेशनल, वेब डेवलपर, मोबाइल एप्लीकेशन डेवलपर ऐं डेटा साइंटिस्ट शामिल आहिनि। ऐं हिननि मां हर हिकु कोर्स 2 महीननि जो आहे ऐं हर कोर्स पूरो थियण खां पोइ उन जो सर्टिफिकेट मिलंदो जेको तव्हांखे अॻियां जॉब्स लाइ कमु ईंदो। हीउ प्रोग्राम सिंध सूबे जे सभिनी वॾनि शहरनि कराची, थरपारकर, सखर, लाड़काना, शहीद बेनज़ीराबाद ऐं मीरपुर ख़ासि यूनिवर्सिटी यानी NED यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी, सखर IBA यूनिवर्सिटी, मेरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जामशोरो में ही प्रोग्राम शुरू थी रहियो आहे। जेके लिंक हिते ॾिना विया आहिनि उन्हनि ते वञी तव्हां आसानी सां पंहिंजी रजिस्ट्रेशन लाइ अप्लाई करे था सघो। हिन में अप्लाई करण जी आख़िरी तारीख़ 15 सेप्टेम्बर 2024 आहे। उमेद आहे तव्हांखे हीअ वीडियो इंफॉर्मेटिव लॻी हूंदी। अगरि तव्हांखे हीअ वीडियो इंफॉर्मेटिव लॻी त हिनखे लाइक कयो, शेयर कयो ऐं वधीक अहिड़े इंफॉर्मेटिव वीडियोज़ लाइ असांजे चैनल sindhipoint.com खे सब्सक्राइब कयो।